संगवारी, हम पहुंच चुके हैं, देख सकत हो, गिरौदपुरी धाम डोली लेके। आज पिक्चर के पूरा स्टार कास्ट मन आज आए हैं बाबा जी के आशीर्वाद ले के लिए, पिक्चर के सक्सेसफुल के लिए कामना करे के लिए पूरा स्टार कास्ट मन यहाँ पर पहुंचे हैं। बहुत ही ज्यादा मजा आवत है। आप मन ला मैं दिखाए के कोशिश कर रहा हूँ किस तरीका से यहाँ पर माहौल है गिरौदपुरी धाम में। डोली लेके आज पिक्चर के स्टार कास्ट मन पूरा आज आए हैं, तो आप मन ला पूरा सीन ला दिखाए के कोशिश कर रहा हूँ। ओकर से पहले आप मन देख सकत हो किस तरीका से यहाँ पर माहौल है। ये मेन मंदिर के आप मन देख सकत हो ना, ये गेट मेन मंदिर के ही फ्रंट में खड़े हैं ना। लेफ्ट राइट में यहाँ पर बहुत सारा दुकान वगैरह भी है। तो अभी हम आए हैं, कह सकत हो अभी जनवरी चलत हे, ठीक है ना, 11 जनवरी है, 11 जनवरी के हम पहुँचे ना। समय है भाई 3 बजत हे दोपहर के, बहुत ही ज्यादा यहाँ पर मजा आथे, धूप भी है। तो चलो चलते हैं ना, आप मन ला दिखाते हैं यहाँ के माहौल का कुछ खास है। वैसे भांचा मैं आप मन ला बता दें, पिक्चर आवत हे 17 जनवरी का आवत हे, पिक्चर के नाम है डोली लेके आजा, स्टार कास्ट किशन सेन और मंजिमा शांडिल, ठीक है ना। मैं आप मन ला निरंतर अपन चैनल के जरिए से बतावत हूँ, पिक्चर बहुत ही ज्यादा सुपर डुपर हिट है, काबर गाना ही अभी इतना ज्यादा सुपर डुपर हिट है, तो और आप मन गेस कर सकते हो पिक्चर किस तरीके से। गिरौदपुरी के माटी में। इन मंदिर में हन गिरौदपुरी धाम के, देख सकत हो अभी दोपहर के 3 बजने वाला है और ये मेन मंदिर है ना। और ये पूरा किशन मन भी आए हैं, प्रोड्यूसर मन भी आए हैं, देख सकत हो। कहाँ हैं पहले बता, हाँ कहाँ हैं? गिरौदपुरी आए हैं, का जीत बर आए हैं बताओ। तो संगवारी हो, मन तो शर्मावत है, लेकिन मैं तो नहीं शर्मावा, ठीक है ना। मैं काँख काँख के चिल्लात हूँ, जैसे आप सब मन जानत हा। छत्तीसगढ़ी मूवी आवत है, कौन सा मूवी आवत है? डोली लेके आजा। डोली लेके आजा। प्रचार प्रसारण पूरा जोर शोर से चलत है संगवारी हो। आज हम गिरौदपुरी आए हैं। सतयुग में सतनाम कहाए हो, आरती होवय सतनाम साहेब के। नहीं भैया, हमर हीरो ये हरे, जोन हमन ला राह देखाइस कि हॉस्पिटल बनाना है गरीब मजदूर किसान मन बर। वो असली हीरो महेंद्र भैया है, जोन इतने बड़ा सपना देखिस हे और हमन ला अपन संग में रेंगावत, वो बहुत बड़े बात है। हाँ, काबर समाज सेवा असली हीरो है। हमन तो पर्दा के हीरो हैं, लेकिन रियल लाइफ के हीरो हमर बड़े भैया है, जो अतेक बड़े सपना देखे है और हमर भाग्य कि एकर सपना में हमन कहीं न कहीं थोड़ा मोड़ा साथ में चलत हन, हमला लेके चलत है। जी। कहीं तो कहीं। बोले बाबा गुरु घासीदास की जय। संत समाज की जय। हाँ, आरती भर करना है। हाँ, हाँ, हाँ। तो मैंने कहा। बोल गुरु घासीदास बाबा की।